डार्लिंग, आज तू हमरा के छोड़ देनी काहे कि तोरा दोसर लड़का से भेंट हो गेलो। बाकी एगो बात याद रखिए, हमरे छोड़ला के बाद तोर 300 से 3000 रेट हो गेलो। जो मरवा के राजा हो जो। तोरा बारे में हमारा भीरी अइलौ समाचार गे, तोरा बारे में हमारा भीरी अइलौ समाचार गे। 300 से हो गेल छिनर रेट 3000 गे, 300 से हो गेल छौड़ी रेट 3000 गे। नवादा जमुई गया में छपालौ अखबार गे, बड़ा बड़हिया लखीसराय में छपालौ अखबार गे। 300 से हो गेल छिनर रेट 3000 गे, 300 से हो गेल छिनर रेट 3000 गे। रेट 3000 गे, 300 से हो गेल छिनर तू छौड़ी दूरा दूरा नालंदा राजौली से खपूरा, मुहे में सीधे लेही खोली के 5 वाला कूड़ा कूड़ा। रतियों में नहीं सूतो हखी करो ही इंतजार गे, रतियों में नहीं सूतो हखी करो ही इंतजार गे। 300 से हो गेल छिनर रेट 3000 गे, 300 से हो गेल छौड़ी रेट 3000 गे। हो गेल छौड़ी, हो गेल छौड़ी रेट 3000 गे। करो ही कमावा चुपे चोरी ले ले ही जन देखाई के ढोरी, केतना लजिल कहीं न मान गे, साचे सच बताइए गोरी, साचे सच बताइए गोरी। करो ही कमावा चुपे चोरी ले ले ही जन देखाई के ढोरी, केतना लजिल कहीं न मान गे, साचे सच बताइए गोरी। रौशन रोही के हाथे तोरा मिला तो पुरस्कार गे, सिंधु सम्राट के हाथे मिला तो पुरस्कार गे।